देखी एक समय के बात है कि जब भोले बाबा के बारात पहुंचल बा वही जिया भोले बाबा बादशाह से कहत तनी ये बादशाह तोहरो भूख लागल बा तनी जाके देखा ससुर जी के फुलवारी में तरल है कुछ होके सजा था। बादशाह जी पहुंचल बड़े फुलवारी में आ फुलवारी के तहस नहस कर दिले। ई दृश्य जब देखलस मलिनिया ए संग लाठी लेके दौड़ल दिया आ कहती कि आज तू ही रह बना तो हम रहे। जब बसहा नहीं माना चरले जाता रे खीस पीस में इतना क्रोधित हो गई बिया मलिनिया कि लाठी उठा के कोशिश मारे के करतिया लेकिन बसहा मानत नहीं खान तो खीस में का कहतिया मलिनिया तांग भइल बसहा पाती से मलिनिया तांग भइल बसहा पाती से कहे हम मारब लाठी से मारब हम लाठी से हो मारब हम लाठी से कहे मारब लाठी से हो कहे मारब लाठी से तब हरान बिया बाएला के जाती से कहे हम मारब लाठी से मलिन तांग भइल बसहा पाती से कहे हम मारब लाठी से। छोड़ दे भोले बाबा के पास महेश भैया कैसन ले अइले भोला अपन सवारी कौन सजल सजावल उजरल फुलवारी कैसन ले अइले सजल सजावल उजरल फुलवारी तगारी सुना तारे मौगी सब देहाती से कहतिया मारब लाठी से मालिन तांग भइल बसहा पाती से कहतिया मारब लाठी से। जय हो बाबा कमलाकार एक कमला बाबा हाई जा खाई पकवा ना मनु हो भोला भाई अरे पिंटू भाई है जा खाई मनोज भाई एक मार थोड़ा लो जा खवा जा खाता मलिनिया परेशान बिया एगो बात कहतिया भूत बाए ताल भोला ले आइले बाराती
ओकर इज्जत कइल जाला। जाए फिर कल पानी में डाल दी फिर फुला जाए। तोड़ दो ए सुबोध हाय जा राज बहादुर देखियो कहतिया अजबे बलीला देखा शंभु त्रिपुरारी के सभे डेराइल उनका लोग ससुरारी के अजबे बलीला देखा शंभु त्रिपुरारी के सभे डेराइल उनका लोग ससुरारी के कृष्णा पवन खेसारी गिरले सुतला खाटी से कहे हम मार बलाठी से मलिनिया तांग भाई बसहा उता पाती से कहे हम मार बलाठी से मार हम लाठी से हो कहे मार बलाठी से मारब हम लाठी से हो कहे मारब लाठी से हरान भइल बाएला के जाति से कहे हम मारब लाठी से मलिनिया तांग भइल बाएला के जाति से कहे हम मारब लाठी से मलिनिया तांग भइल